जय जोहार संगी हो, मैं डॉक्टर पुनीत सोनकर और आप मन बने हो उतलंघा न्यूज़ के साथ। आज हमन चर्चा करबो मिस you more sweet heart film के बारे में। येकर बहुत उम्दा कलाकार भूपेश चौहान हमर संग आज बैठे हे और वो गेटअप में बैठे हे, जेन गेटअप में फिल्म में रोल करे हे, भूमिका करे हे, भूमिका निभाए हे। तो आओ चर्चा करथन भूपेश चौहान जी ले, ये फिल्म के कॉन्सेप्ट का है और ये फिल्म में रोल ओला कैसे मिले हवे। सबले पहली आप सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए फिल्म ह पुनर्जन्म के स्टोरी हरे। ए पुराना गेटअप में मैं जइसे दिखत हूँ, अभी बल्लू के कैरेक्टर में हावंव। मैं एक डोंगहार के लइका हरव ए फिल्म में, और बहुत ही शानदार फिल्म बने हे। तो ये डोंगहार के कैरेक्टर में का का करे हो आप मन? का ट्विस्ट है दूसरा फिल्म ले? डोंगहार के कैरेक्टर में सबले पहले तो चुनौती मोर ओर से डोंगा चलाना। डोंगा चलाना मोला आवे नहीं, फिर भी मैं नदी में चलाऊँ, कभी ऐसे करंव आगे बढ़ाऊँ डोंगा ल तो पीछे हो जाए, पीछे करंव तो आगे हो जाए, एती ओती। पूरा एक दिन के गाना शूट होइस एमा, बहुत तकलीफ होइस एमा, लेकिन करेन। अच्छा, तो आप मन हा तौरे उरे ल जानथो? तौरे ल तो बहुत अच्छा से आथे मोला, फिर भी अब डोंगा चलाए ल नहीं आय ना, कोशिश तो करेन। अच्छा, तो ये एक चीज अउ बताते, ये फिल्म में ऐसे कोनो गाना है, रोमांटिक गाना है, जेन ह डोंगा ऊपर आधारित हो, हीरो हीरोइन के हो, या कोई रोमांटिक पल जो फिल्म के शूट के दौरान घटे हुए घटना? हाँ, दो दो हवे। एक तो गाना हवे, लेकिन वो ह नॉर्मल एक, मतलब छत्तीसगढ़ माता के ऊपर हवे, माटी भुइयां करके, और रोमांटिक सीन भी हवे नाव में। हीरोइन, हाँ, हवे, हीरोइन की तो तारीफ करता हूँ मैं। अच्छा, ऐसे तो नहीं कि नाव डगमगा गे कि गिर गे, वो पलट गे? नहीं, नहीं, और नाव एक बार डगमगाथे, लेकिन वो सस्पेंस हे, देखना आप मन ला। अच्छा, फिल्म में देखे में पता चली कि जी। नाव ह डगमगाथे मिस you more sweet heart के। गौर कर रहे हो संगी हो, 29 दिसंबर के आपके नजदीकी सिनेमा घर में अवइया है। हमन सुनेन भूपेश के फिल्म के गाना के शूटिंग आप मन मैनपाट में घलो करे हो। मैनपाट के लोकेशन के बारे में बता दो, कैसे है? बस हमन यहाँ से निकले, मैनपाट गेन, वहाँ ये जो मैं गेटअप में हबो ना बल्लू, एकरे गाना शूट रहिस वहाँ पे, और गाना के नाम रहिस मया रोग लागे। बहुत ही अच्छा अच्छा लोकेशन रहिस मैनपाट में। 2 दिन तक हमन शूट करेन, और शूट के दिन मोर जन्मदिन रहिस हे, जो मैं यहाँ मनाए के बहुत प्लानिंग करे रहे हूँ एक महीना पहले कि यहाँ जाबो, मोर दोस्त मन ला बुलाबो, लेकिन सब खत्म, शूटिंग में रहेन। तो शूटिंग में भी तो बहुत अच्छे से केक कटिंग करे जाथे, आपके पापा नहीं करे इसका? केक कटिंग होइस, लेकिन उतना शानदार मजा नहीं आइस। अच्छा, तो देखो, ये अपन स्वीट हार्ट ला भी मिस कर गे, काबर के एकर बर्थडे रहिसे फिल्म के गाना के शूटिंग के दौरान। तो संगी हो, कैसे कैसे मिस करिस होही, तो देखे बर झन भूलो, 29 दिसंबर के आपके नजदीक के सिनेमा घर में miss you more sweet heart. जय जोहार।